आज तुझे कुछ देने के लिए बढ़े हैं परम पिता के हाथ। भर ले झोली तू रत्नों से, भर ले झोली तू रत्नों से। सदा रहे ये तेरे साथ। आज तुझे कुछ देने के लिए बढ़े हैं परम पिता के हाथ। दुनिया में सदा ऊंच कहलाए, बिन सोचे भगवान जिस पर अपना सब लुटाए। लेता चल लुटाता चल, लेता चल लुटाता चल। बढ़े खजाना दिन और रात। आज तुझे कुछ देने के लिए बढ़े हैं परम पिता के हाथ। ओम शांति। गुड मॉर्निंग। आज के बाबार महावाक्य 27 मई 27 मईते बाबा আজকে সেবার জন্য ভিন্ন ভিন্ন প্ল্যানিং করতে বলছেন। কেন কি সেবা দ্বারাই আমাদের প্রজা তৈরি হবে, প্রজার আধারেই আমরা রাজা পদ নিতে পারব। যদি রাজা হইতে চাই আমরা, তো আমাদের প্রজা তৈরি করতে হবে। তো প্রজা কীভাবে তৈরি হবে তার জন্য বাবা বললেন কি কোথাও যদি নিমন্ত্রণ করে কোনো জায়গায়, তো ওইখানে নিমন্ত্রণে আমাদেরকেও যাইতে হবে আর ওইখানে যাই সেবা করতে হবে। বিশেষভাবে শিব বাবা আর কৃষ্ণের দুজনের যে তফাৎ, সেই তফাৎটা আমাদেরকে সম্পূর্ণভাবে ক্লিয়ার করতে হবে। গঙ্গা স্নান দিয়ে কারো পাপ দগ্ধ হবে না। জ্ঞান গঙ্গাতে ডুবকি লাগাইলেই আমরা নিজের হৃদয়কে, নিজের আত্মা শুদ্ধিকরণ করতে পারব। পরদেশনী সেবা মধ্যে বাবা বললেন যেখানে গীতা পাঠশালা আছে, গীতা পাঠশালার ভক্তদেরকে ডাকতে বললেন। তো আরও বিশেষ বিশেষ বাবা বহুত কিছু বলেছেন, যেগুলো আমরা মূলের মাধ্যমে শুনে নিব আর উপরে আমরা বিচার করব কি আমাদের কি এখন বর্তমান এমন সিচুয়েশানে আমরা আছি,
সেই সিচুয়েশনে মাঝখানেও কিভাবে সেবা করব। আর আপনারা প্রত্যেকে পজিটিভ সংকল্প করেন, সেও কিন্তু আপনার অ্যাকাউন্টের মধ্যে জমা হচ্ছে। যেভাবে হোক বাবার সন্দেশ, বাবার বাচ্চাগুলাকে জাগৃত অবস্থা রাখা, এটাই আমাদের পরম কর্তব্য। যেহেতু আমরা খুদাই খিদমতগার, বাবা যদি আমাদেরকে তৈরি করার জন্য আসছেন পতিত শরীর পতিত দুনিয়াতে, তো আমাদেরকে এই কাজটা করতে হবে। কেন কি আমরা হইলাম বাবার রাইট হ্যান্ড। কালকে বাবা বলছিলেন না, রাইট হ্যান্ড হইতে লাগবে, লেফট হ্যান্ড না। তো রাইট হ্যান্ডের অনেক কর্তব্য থাকে। সেই কর্তব্যগুলোর মধ্যে আমাদের কি কি কর্তব্য আছে, সেই কর্তব্যগুলোও মনে রাখতে হবে। তো আজকে বাবা বলছেন, मीठे बच्चे अभी विनाश का समय बहुत समीप है। विनाशेर সময়টা খুব কাছে আসে গেছে। इसीलिए एक बाप से सच्ची प्रीत रखो। एक बाबा সাথেই সত্যিকারে ভালোবাসা রাখতে হবে। किसी देहधारी से ना, কোনো দেহধারী से प्रीत করা যাবে না। प्रश्न, जिन बच्चों की सच्ची प्रीत एक बाप से होगी उनकी निशानी क्या होगा। যে বাচ্চার বাবার সাথেই সত্যিকারেই ভালোবাসা থাকবে, তাদের নিশানা দেখা যাবে, কোনো একটা চিহ্ন থাকবে। সে কি চিহ্ন থাকবে সেগুলোও আমরা দেখে নিচ্ছি, শুনে নিচ্ছি। उत्तर, उनका बुद्धि योग किसी भी देहधारी के तरफ नहीं जा सकता। ফার্স্ট লক্ষণটা কি হবে, ওর বুদ্ধির যোগ কোনো দেহধারী দিকে যাবে না। वह आपस में एक दो के आशिक আর মাসুক नहीं बनेंगे। নিজের মধ্যেই আশিক আর মাসুক হবে না। 2 नंबर, उनकी सच्ची प्रीत है। सच्ची प्रीत कार साथे होबे, बाबा साथे। वह सदा विजयी बनते हैं। विजयी बनना अर्थात सतयुग का महाराजा महारानी बनना। विजयी हवा मानाई सतयुगी महाराजा और महारानी हुआ। 3 नंबर, प्रीत बुद्धि सदा बाप के साथ सच रहेंगे। बाबा साथे सब समय जे प्रीत बुद्धि, जार बाबार साथे प्रीत आछे, प्यार आछे, से सब समय सत्य भावे थाकबे। कुछ भी छिपा नहीं सकते, किछु लुकाबे ना, सब किछु बाबार काछे ओपेन करे राखबे। 4 नंबर, रोज अमृत बेले उठ प्यार से बाप को याद करेंगे। अमृत बेला उठबे और बाबा के खूब अंतर থেকে ভালোবাসে স্মরণ করবে। नंबर 5वां, दधीची ऋषि की तरह सर्विस में हड्डियाँ देंगे। दधीची ऋषि যেভাবে নিজের হাড্ডিগুলাও দিয়ে দিল, সেভাবে আমাদের সব কিছুই সেবাতে যেন লাগে যায়। 6 नंबर, उनकी बुद्धि दुनियाई बातों में भटक नहीं सकती। ওদের বুদ্ধি जो दुनियादायी মানে দুনিয়ার কোনো দিকে ভটকাবে না। गीत है, ना हुआ हमसे जुदा होंगे ना उल्फत दिल से निकलेगा। बाबा আমাদের থেকে जुदा কোনো সময় হবে না, আর আমাদের থেকে কোনো সময় দুঃখের নিঃশ্বাস বের হবে না। ओम शांति। यह ब्रह्मा मुख वन सावली ब्राह्मण कुल भूषण प्रतिज्ञा करते हैं, क्योंकि उनकी प्रीत एक बाप से जुटी हुई है। बाबार साथे যখন प्रीत হয়ে গেল, বাবার সাথে আন্তরিক ভালোবাসা যখন হয়ে গেল, তখন তো বুদ্ধিটা অন্যজনে যাবে না। तुम जानते हो यह विनाश का समय है। এটা বিনাশের সময়। बाप बच्चों को समझाते हैं कि विनाश तो होना ही है, विनाश तो होवे ही। विनाश काले जिसकी प्रीत बाप के साथ होगी वही विजय पाएंगे।
বিনাশের সময় যার বুদ্ধি যোগ বাবার সাথে থাকবে সেই বিজয়ী হবে, अर्थात सतयुग के मालिक बनेंगे, सतयुगेर मालिक होबे। बाबा ने समझाया, श्री बाबा ने समझाया, विश्व का मालिक तो राजा भी बनते तो प्रजा भी बनती। विश्व मालिक राजाओ होबे तो प्रजाओ होबे, परंतु पोजिशन में बहुत फर्क होगा। पद पोजिशने तो तफात থাকবে না, রাজাই যেখানে বসবে সেখানে প্রজা তো বসতে পারবে না। राजा कोथाय और प्रजा कोथाय। जिस तना बाप से प्रीत रखेंगे, याद में रहेंगे, उतना ऊंच पद पाएंगे। उच्च पद पावार जोन्नो की करते होबे, बाबार साथे प्रीत रखते होबे, बाबा के स्मरण करते होबे, तखने आमादेर पद उच्च होबे। बाबा ने समझाया, बाप की याद से ही तुम्हारे विकर्म का बोझ भस्म होंगे। बाबा के स्मरण करलेই আমাদের বিকর্মগুলো যেটা আছে ওগুলো ভস্ম হয়ে যাবে। तुम लिख सकते हो, विनाश काले विपरीत बुद्धि। বিনাশের সময় যখন আসবে কারো প্রীত হবে কারো বিপরীত হবে। যার নিশ্চয় থাকবে ওর প্রীত বুদ্ধি হয়ে যাবে, যার মনে মধ্যে সন্দেহ থাকবে তার বিপরীত হয়ে যাবে। यह लिखने में कोई डरने की बात नहीं है। এই লিখা সময় কোনো ভয় পাওয়ার ব্যাপার নাই। बाप कहते हैं, मैं खुद कहता हूँ, बाबा तो निजे ही बोले दिच्छेन कि इसका विनाश होगा और प्रीत बुद्धि वालों की विजय होगी। जे विपरीत बुद्धि तार विनाश होबे, जे प्रीत बुद्धि तार जय होबे। बाप बिल्कुल क्लियर कह देते हैं, इस दुनिया में प्रीत तो कोई की है नहीं, तुम्हारी ही प्रीत है। बाबा कहते हैं, बच्चे परमात्मा और श्री कृष्ण की महिमा अलग अलग लिखो तो सिद्ध हो जाए कि गीता का भगवान कौन। श्री बाबा हইলেন ज्ञानेर सागर, शांतिर सागर, आनंदेर सागर, दुख हरता सुख करता, पतित पावन, जन्म मृत्यु चक्र থেকে ন্যাড়া। আর শ্রীকৃষ্ণ হইলেন সর্বগুণ সম্পন্ন, 16 कला संपूर्ण, संपूर्ण निर्विकारी, मर्यादा पुरुषोत्तम। तो এই শ্রী বাবা और শ্রীকৃষ্ণ দুজনের মহিমাটা আলাদা আলাদা ভাবে লিখে দিতে হবে, তাকি মানুষ বুঝে নিবে যে দুজনে এক না। জ্ঞান গঙ্গা বা পানি কি গঙ্গা। যদি আত্মাকে শুদ্ধিকরণ করতে চাই আমরা, তো জ্ঞান গঙ্গাতে স্নান করতে হবে না পানির জলের গঙ্গাতে স্নান করতে হবে। यह बहुत सहज है। दूसरी बात, जब प्रदर्शनी करते हो तो सबसे पहले निमंत्रण देना चाहिए। কোথায় যদি প্রদর্শনী লাগানো হচ্ছে সেখানে সর্বপ্রথম ডাকতে হবে গীতা পাঠশালাওয়ালোকে, যারা গীতার পাঠ করে, নিত্যদিন गीता पाठ হয়, वो ढेर है, और बहुत अच्छे, उन्हों को खास निमंत्रण देना चाहिए। जो श्रीमद् भागवत गीता का अभ्यास करते हैं, गीता के ओरा माने, उनको पहले निमंत्रण देना चाहिए, क्योंकि वही भूले हुए हैं और सभी को भुलाते रहते हैं। निजेও ভুলে আছে আর অন্যকেও ওরাই ভুল করাচ্ছে। उनको बुलाना चाहिए कि अब आपको जज करो। ওনাদেরকে ডাকে আর বাবা বললেন ওনাদেরকেই জজমেন্ট করার জন্য বলতে হবে। जो फिर समझ में आए सो करना। আগে তো আপনি শুনেন, তারপরে জাজমেন্ট করেন, তারপরে আগে যেটা আপনাকে ভালো লাগবে সেটা করবেন। तो मनुष्य भी समझे यह गीता वालों को बुलाते हैं। মানুষও ভাববে গীতা যারা করে তাদেরকেও ডাকছে। शायद इन्हों की गीता पर ही प्रवचन है, ने गीतारी प्रचार करे ओनारा एभावे। गीता से ही स्वर्ग की स्थापना हुई। गीता की बहुत महिमा है। गीता शास्त्र हইল शिरोमणि, तो बहुत महिमा আছে। परंतु भक्ति मार्ग की गीता नहीं। बाप कहते हैं, मैं तुम्हें सत्य ही सत्य सुनाता हूँ। सत्य থেকে সত্য কথাই শোনায় বাবা। मनुष्य जो अर्थ करते हैं वो बिल्कुल रॉन्ग। कोई भी सत्य नहीं करते,
मैं ही सत्य सुनाता व बताता हूँ। परमात्मा को सर्वव्यापी कहना भी सत्य नहीं है। भगवान सबार मध्य आছেন এটা সম্পূর্ণ অসত্য। সবার মধ্যে যদি থাকতেন তো সবই তো সুখী থাকতো। তা কেন ডাকে হে পতিত পাবন আবো? আবো যখনই বলে আসো, আসো মানে উনি নাই, উপরওয়ালাকে ডাকেন, তো নিজের মধ্যে নাই, যেহেতু উপরওয়ালাকে ডাকি। তো আমরা জানেও মানুষ এখন কি হয়ে গেছে, বুঝে না, যেহেতু বুদ্ধিরূপী নেত্র বন্ধ হয়ে গেছে। তো এই জন্য বাবা বললেন यह सब विनाश को प्राप्त होंगे और कल्प कल्प होते भी हैं। আগেও হয়েছিল, বিপরীত বুদ্ধিগুলার তো বিনাশ হবেই। तुमको पहली पहली मुख्य बात यह समझानी है। बाप कहते हैं यूरोपवासी यादों की है विनाश काले विपरीत बुद्धि। यूरोपियन और यादो তাদের এখন বিনাশের সময় বুদ্ধিটা বিপরীত হয়ে গেছে। विनाश के लिए अच्छी तरह तैयारी कर रहे हैं। বিনাশ করার জন্য ভালোভাবে তৈরিতে লেগে গেছে, কত ভালোভাবে জিনিস তৈরি করবে। परंतु पत्थर बुद्धि समझ नहीं सकते। তারা পাথরের মতন বুদ্ধি, তারা কি বুঝবে। तुम भी पत्थर बुद्धि थे, আমরাও ছিলাম ওই পথে রাহি। अब पारस बुद्धि बनना है। पारस बुद्धि थे, फिर पत्थर बुद्धि कौन बनाते? यह भी वंडर है ना, आश्चर्य लगे। बाप को कहा ही जाता है नॉलेजफुल, ब्लिसफुल। बाकी जो अपना ही कल्याण नहीं करते वह दूसरों का कल्याण कैसे करेंगे? যারা নিজেরই কল্যাণ করতে পারে না তারা অন্যের কল্যাণ কিভাবে করবে? जो नॉलेज ही धारण नहीं कर सकते पद भी कैसे पाएंगे? जो सर्विसेबल है वह उच्च पद पाएंगे। যারা সেবা করবে তারাই উচ্চ পদ পাবে। उनको ही बाप प्यार भी करते हैं, যারা সেবা করে তাকেই বাবা ভালোবাসে। नंबरवार पुरुषार्थ अनुसार होते ही हैं। कोई तो यह भी समझते नहीं कि हमारी बाप से प्रीत नहीं है, কেউ তো এটাও বুঝে না, तो पद भी नहीं मिलेगा। चाहे सगे बनो व सौतेले बनो। বাবা কি বললেন, হইতে লাগলে যেটা বনো তোমার উপরে, তুমি চাও তো সাগ্গা বাচ্চা বানো, মানে নিজের সন্তান হো, আর না হলে সৌতেলে, মানে সৌতের বাচ্চা থাকে না, সৌতেলে বাচ্চে, মাতেলে আর সৌতেলে। তো বাবা বললেন যে সাগ্গাও হইতে পারো, সগ্গে বাচ্চে, আর না হলে তুমি সৌতেলে বাচ্চাও হইতে পারো, ওটা তোমার উপরে নির্ভর করবে। বিনাশ কালে বিপরীত বুদ্ধি नहीं, প্রীত বুদ্ধি नहीं होंगे। যারা সৌতেলা বাচ্চা তারা বিনাশ কালে প্রীত বুদ্ধি হবে না, তাদের বুদ্ধি বিপরীতে কাজ করবে। बाप को फॉलो नहीं करेंगे तो जाकर कम पद पाएंगे। फॉलो करते होबे बाबा के। देवी गुण भी चाहिए, देवताई गुणों लागबे। कभी झूठ नहीं बोलना चाहिए। बाप कहते हैं मैं सत्य कहता हूँ, जो मेरे से प्रीत नहीं करते तो पद भी नहीं मिलेगा। बाबा साथे यदि आंतरिक भालोबासा ना रखे तो पद पोजिशनों भालो होबे ना। कोशिश कर 21 जन्म का पूरा वर्षा लेना है। चेष्टा करते होबे 21 जन्मेर जन्य जेनी आमार पद पोजिशनटा भालो थाके। मेले पर अच्छे अच्छे गीता पाठशाला वालों को निमंत्रण देना है। कौन जगह मेला लागছে, क्योंकि वे भक्त ठहरे। गीता पाठी जरूर कृष्ण को याद करते होंगे परंतु समझते कुछ नहीं। कृष्ण ने मुरली बजाई, राधे फिर कहाँ गई? कृष्ण যখন বাঁশি বাজাইতেছিল সেই সময় রাধে কোথায় গেল? सरस्वती को बेंजू दे दिया है, हाँ बीड़ा दिए ना, मुरली फिर कृष्ण को दे दिया है। बाप समझाते हैं, मनुष्य कहते हैं हमको अल्लाह ने पैदा किया, ईश्वरे जन्म दिले, परंतु अल्लाह को जानते नहीं। भारत की ही बात है, भारत में ही देवताओं का राज्य था, भारते देवतारा राज्य कर लो।
সে দেবতারা কোথায় গেল, এগুলা ভাবতে হবে। তো ডাল देते हैं মানে मनुष्य जाने ना, এই জন্য কৃষ্ণ नाम डाले देय। लक्ष्मी नारायण राधे कृष्ण आदि को अपना फर्स्ट क्लास जगह पर बैठाते हैं। राधे कृष्ण लक्ष्मी नारायण भालो जगहते बसाয়। उन्हों को महाराजा महारानी कहते हैं। किंग अंग्रेजी अक्षर है। कितना लाखों रुपया खर्चा कर मंदिर बनाते हैं, कत लक्ष टाका खर्चा करे मंदिर तैयारी करे, क्योंकि वह महाराजा पवित्र थे। यथा राजा रानी तथा प्रजा पूज्य छिलो। तुम ही पूज्य फिर पुजारी बनते हो। আমরাই पूज्य ছিলাম আর আমরাই পুজোরি হয়ে গেলাম। तो पहली बात है बाप को याद करो। सर्वप्रथम बाबा के स्मरण करते होवे। बाप को याद करने का अभ्यास करने से धारणा होगी। যেগুলা বাবার ধারণা যুক্ত ব্যাপার সবগুলা হবে। एक के साथ प्रीत नहीं है तो फिर और के साथ लग जाती है। বাবার সাথে যদি আন্তরিক ভালোবাসা না থাকে তখন অন্য অন্য লোকের সাথে প্রীত মানে অন্য সাথে প্রেম হয়ে যায়। এই জন্য বাবা কি বললেন, নিজেকে সামাল দিতে হবে। ऐसी ऐसी बच्चियां हैं जो एक दो को इतना प्यार करती हैं जो शिव बाबा को भी इतना प्यार नहीं करती। बहुत तो বাচ্চা না বাবার, কেউ কেউ বাবাকে ভালোবাসে না, অন্যকে ভালোবাসে। शिव बाबा कहते हैं तुमको बुद्धि योग मेरे साथ लगाना है, তুমি আমার সাথে বুদ্ধির যোগ লাগাও। या एक दो में आशिक माशुक बन जाना है, কি करना है, কি করতে হবে, তো বাবাকে স্মরণ করতে হবে না অন্য সাথে বুদ্ধির যোগ লাগাইতে হবে। फिर मेरे को बिल्कुल ही भूल जाते। একজনের সাথে একজনের যদি প্রীত হয়ে যায় তখন বাবাকে বিলকুলই ভুলে যায়, মানে একদম ভুলে যায়। तुमको तो बुद्धि योग मेरे साथ जोड़ना है, इसमें मेहनत लगती है, इसमें मेहनत लगती है। बुद्धि टूटती ही नहीं है, যেখানে লাগছে সেখানে থেকে সরেই না। शिव बाबा के बदले दिन रात एक दो को याद करते रहते हैं। बाबा नाम नहीं सुनाते, बाबा नाम बोले ना तो स्टेटर बन जाएंगे। यदि नाम बोले देय তখন কি হবে, তারা টেটার হয়ে যাবে, अगेंस्ट से আসে যাবে। फिर गाली देने में भी देरी नहीं करते। नाम बोले दिए तो ऐसे बाबा को गाली दी तो शिव बाबा भी झट सुन लेगा। ब्रह्मा बाबा के यदि केउ किछु बोले शिव बाबाও শুনে নিবে। ब्रह्मा से नहीं पढ़े तो शिव बाबा से पढ़ न सके, ब्रह्मा बाबा से ही सुनते होंगे। ब्रह्मा बेगर तो शिव बाबा भी सुना नहीं सकते। इसीलिए कहते हैं साकार से जाकर पूछो। कोई अच्छे अच्छे बच्चे हैं, खूब भालो भालो বাচ্চারা जो साकार को मानते नहीं हैं। আমার তো বাবার সাথে শিব বাবার সাথেই সব সম্বন্ধ, বাবাকেই স্মরণ করি, আমার আর কোনো দরকার নাই, বাবা এটাও বলে দিলেন। मानते नहीं, समझते हैं यह तो पुरुषार्थी है, यह तो पुरुषार्थ করছে। पुरुषार्थी तो सब है परंतु तुमको फॉलो तो माँ बाप को करना है। कोई तो समझाने से समझ जाते हैं, कोई की तकदीर में नहीं है तो समझते नहीं हैं। কাউকে তো বলবেন বুঝাবেন তো বুঝে নেয়, আর কারো ভাগ্যেতে নাই তখন বুঝারও চেষ্টা করে না। सर्विस एबुल बनते नहीं हैं परंतु बुद्धि एक बाप से रखनी होती है। बहुत आजकल निकलते हैं जो कहते हैं मेरे में शिव बाबा आते हैं। आजकल एमन হয়ে গেছে যে কেউ কেউ বলে দেয় যে আমার মধ্যেই শিব বাবা আসে। इसमें बड़ी संभाल चाहिए, এগুলোর মধ্যে যাওয়ার চলবে না। माया की बहुत प्रवेशता होती है,
जिसमें आगे श्री नारायण आदि आते थे वह भी आज है नहीं। আগে শুরুতে যার মধ্যে নারায়ণ আসতো সেও কিন্তু আজকে নয়। তো এই জন্য বাবা বলে দিলেন এগুলা থেকে খুব নিজেকে সতর্ক রাখতে হবে। কেন রাখতে হবে? কি এগুলার মধ্যেই মায়া প্রবেশ করে নেয়। सिर्फ प्रदर्शनी से कुछ समझते नहीं है। बाप कहते हैं मामी कम याद करो, बाकी मेरे में यह आता वह आता यह सब माया है। কেউ যদি বলে মামা আসে বাবা আসে এগুলা হইল মায়ার রূপ। मेरी याद ही नहीं होगी तो प्राप्ति क्या होगी? जब तक बाप से सीधा योग नहीं तो पद कैसे पाएंगे, धारणा कैसे होगी? কিছুই হবে না। बाप कहते हैं तू मुझे याद करो अर्थात मामे कम शरण करो। ब्रह्मा द्वारा ही मैं समझाता हूँ, ब्रह्मा द्वारा ही स्थापना हुई। त्रिमूर्ति भी जरूर चाहिए। कोई तो ब्रह्मा का चित्र देख बिगड़ते हैं। केहू केहू तो बाबार छवि देखे और बोले कि ओनाके बसिए राखছে। कोई फिर कृष्ण के 84 जन्म देख बिगड़ते हैं। चित्र फाड़ भी डालते हैं। के तो মানে কোন টাইপ বলা যাবে বলেন? যারা কৃষ্ণের ছবি দেখলে ফেলে মানে ফাড়ে ফুড়ে ফেলে দেয়, ছিঁড়ে দেয় ছবিগুলা। अरे यह तो बाबा ने चित्र बनवाया। तो बाप बच्चों को समझाते हैं भूलो मत, सिर्फ बाप को याद करते रहो। बधेलियों को भी रेडिया नहीं मारनी है। घर में बैठे बाप को याद करते रहना है। बधेलियों को तो और ही ऊंच पद मिल सकता है। যারা বন্ধন আছে যাদের, যারা বাইর হইতে পারে না তাদের জন্য বাবা বলতেছে তাদেরও উচ্চ পদ হইতে পারে। কেন কি? তারা বেশি বাবাকে স্মরণ করে। तुम बच्चों को ज्ञान देने वाला ही ज्ञान सागर है। যে জ্ঞান দিচ্ছে তিনি হইল জ্ঞানের সাগর। स्पिरिचुअल नॉलेज एक बाप के सिवाय और कोई दे नहीं सकता। ज्ञान का सागर एक परम पिता परमात्मा ही है, उसको ही लिबरेटर कहा जाता है। बाबा ही আমাদেরকে এই দুঃখ থেকে মুক্ত করেন। इसमें डरने की क्या बात है? बाबा बोले भय पावर की कथा আছে। बाप बच्चों को समझाते हैं, बच्चों को फिर औरों को समझाना है। बाप कहते हैं मुझे याद करो तो सदगति को पाएंगे। सतयुग में है रामराज, कलयुग में नहीं। सतयुग में एक ही राज्य था। यह सब बातें तुम्हारे में नंबरवार है। আমাদের মধ্যেও সবাই নম্বরবার। जिनकी बुद्धि में धारणा होती है, যার বুদ্ধিতে জ্ঞানটা ধারণা হয়। जिसको धारणा नहीं होती विनाश काले विपरीत बुद्धि कहेंगे। যার ভিতরে এই জ্ঞানটা ধারণ হয় না তারা বিনাশের জন্য বিনাশকালে বিপরীত বুদ্ধি। पद पा नहीं सकेंगे, पोजीशनों पावे ना। विनाश तो सबका होना है, विनाश तो होबे ही, सबार होबे। यह अक्षर कम है क्या? शिव बाबा कहते हैं विनाश काले प्रीत बुद्धि बनो। विनाशेर समय सबार प्रीत बाबा साथे থাকতে লাগবে। यह तुम्हारा अंतिम जन्म है। जन्मटा हইল अंतिम जन्म। इसमें अगर तुम प्रीत नहीं रखते हो तो पद भी नहीं मिलेगा। এই সময় যদি বাবার সাথে প্রীত না রাখা যায় তখন পদও কিন্তু পাওয়া যাবে না। सच्चे दिल पर साहेब राजी होता है। যারা সত্যিকারী সত্য তার উপরে সাহেব মানে বাবা রাজি হয়ে যান। दधीची ऋषि मिसल सेवा में हड्डी देनी है। कभी कोई भी गिरहचारी बैठती है तो नशा ही उड़ जाता है। कोनो गिरहचारी मैंने कोनो परिस्थिति आसे तो नशाटा ही उड़े जाए। फिर अनेक प्रकार के तूफान आते रहते हैं। मुख से कहते हैं इससे तो लौकिक के पास चले जाए, यहाँ तो कोई मजा नहीं है।
মানে গৃহাচারী আসলে, পরিস্থিতি আসলে তখন মনটা এতই খারাপ হয়ে যায়, বলে কি লৌকিকে চলে গেলেও হবে। কিন্তু লৌকিকে যে যাওয়ার পর কি হবে সে তো বুঝে না। সেই সময় পরিস্থিতি আসলে, যেমন মেঘ আসলে অন্ধকার হয়ে যায়, ঠিক পরিস্থিতি আসলে এরকম আমাদের মাইন্ডটা হয়ে যায়। সব সময় ভাবে লৌকিকে চলে গেলেও ভালো। আর লৌকিকে চলে যাওয়ার পরে কি হিসাব হবে সে বুঝে না। वहाँ तो नाटक बाइस्कोप आदि खूब है। লৌকিকে তো নাটক দেখবে, বাইস্কোপ সিনেমা দেখবে, সিরিয়াল দেখবে, এ তো থাকেই। जो इन बातों पर हिरे हुए हैं, माना এগুলার মধ্যে আকর্ষণ আছে, ও यहाँ ठहर न सके। যাদের সিরিয়াল দেখা, নাটক দেখা, টিভি দেখা, এগুলা বাইস্কোপ দেখা যাদের ভিতরে আছে, বাবা বললেন এখানে তারা টিকতে পারবে না। বড়া মুশকিল হ্যাঁ, অনেক অসুবিধা হবে। হ্যাঁ, পুরুষার্থ সে উঁচ পদ भी पा सकते हैं, যদি চেষ্টা করবে তখন উঁচু পদও হইতে পারে। खुशी में रहना चाहिए, बाबा खुद कहते हैं। सुबह को उठकर नहीं बैठता हूँ तो मजा ही नहीं आता है। ये के बोलो, साकार ब्रह्मा बाबा बोले। लेटे रहने से कभी कभी झुटका आ जाता है, মানে শুয়ে শুয়ে বাবা মনে করেন যে একটু বাবাকে স্মরণ করি, তখন কি হয়ে যায়, ওটা তো আরামে झुटका আসে যায়। উঠकर बैठने से अच्छे पॉइंट्स निकलते हैं, উঠে যদি বসে তখন অনেক ভালো ভালো পয়েন্ট মনে মধ্যে আছে। अच्छा मजा आता है, अभी बाकी थोड़े दिन हैं, हम विश्व के मालिक, विश्व की बादशाही ले रहे हैं। অল্প সময় আছে, বিশ্ব বাদশাহী আমার হাতে আসবে। बाप से यह बैठ याद करो तो खुशी का पारा चढ़ेगा। বাবার সাথে কথা বলবো আর বাবাকে স্মরণ করব তো খুশির পারা চড়বে। सुबह को चिंतन चलता है तो दिन को भी खुशी रहती है। মনন চিন্তন যদি সকালবেলা হয় তো সারা দিন ভালো থাকে। अगर खुशी नहीं रहती तो जरूर बाप से प्रीत बुद्धि नहीं है, बाबार साथे आंतरिक प्रेम नहीं। अमृत बेले एकांत अच्छी होती है, जितना बाप को याद करेंगे उतना खुशी का पारा चढ़ेगा। যত বাবাকে স্মরণ করা যাবে তত আত্মার মধ্যে খুশি বাড়বে। इस पढ़ाई में गृहचारी बैठती है, गृहचारी में ग्रह आशे, क्योंकि बाप को भूलते हैं। बाप से वर्षा लेना है तो मनसा वाचा कर्मणा सर्विस करनी है। इस सर्विस में ही यह अंतिम जन्म व्यतीत करना है। ईश्वरीय सेवाते ये लास्ट जवनता पार करते होबे, आर कोनो किछु भाबते होबे ना। अगर और दुनियाई बातों में लग गए तो फिर सर्विस कब करेंगे? कल कल करते कल मर जाएंगे। काल के करबो काल के होबे, तो बाबा की बोललेन कल कल करते कल काल आसे जाबे और मरे जाबे। तखन कखन करबेन? मरे जाওয়া পরে যখন ভোগ লাগবে তখন অনুতাপ করতে হবে, আমি এটা করতে ভাবছিলাম, আমি এটা করতে পারলাম না, আমি ভাবছিলাম একটু দিন পরে করব। যেন বাবা বলতেছে কালকে উপরে ছাড়ো না। হ্যাঁ, কাল কখন আসবে আর কালের গালে কখন চলে যাবে কোনো ঠিক নাই। এই জন্য ওখানে করে নিতে লাগবে, যেটা করতে লাগে সে তাড়াতাড়ি করে নিতে লাগে। बाप आए हैं स्वर्ग का राज्य देने, यहाँ लड़ाई आदि कितना है, कितनों को लड़ते रहते हैं, वहाँ तो लड़ाई आदि होगी नहीं। ওখানে তো এগুলা হবে না, লড়াই ঝগড়া ওখানে থাকে না। यह सब पिछाड़ी के हैं, सब खत्म होने हैं। निर्धन के ऐसे मरेंगे, धनी के जो होंगे वो राज भाग पाएंगे। যারা বাবার বাচ্চা থাকবে তারা রাজপথ নিবে, আর যারা বাবাকে জানে নাই তারা এমনি তড়পায় তড়পায় নিঃশ্বাস ছাড়বে নিবে। प्रदर्शनी में भी समझाना है कि हम अपनी कमाई से, अपने ही तन मन धन से अपना राज्य स्थापन कर रहे हैं। নিজের থেকেই আমি সব কিছু করছি, এটা মনে রাখতে লাগবে। हम
भूखे नहीं मरते हैं, जरूरत ही नहीं है। ढेर भाई बहने इकट्ठे होकर राजधानी स्थापन करते हैं। तुम करोड़ों इकट्ठा कर अपना विनाश करते हो। हम पाई पाई इकट्ठा कर विश्व का मालिक बनते हैं। এখানে তো বাবা বললো না, বাবা যদি চাবে তখন একজন দিয়েই সব কাজ করায় নিতে পারে। কেন কি বাবা তো অলমাইটি, অলমাইটিতে যে কোনো লোককে চাবি ঘোরাইতে পারে, কিন্তু বাবা ওই কাজটা করবেন না। বাবার এখানে এক এক বুন্দ মানে বাবার বাচ্চা দ্বারা বাবার সব কাজ হয়। কেন হয়? কেন কি ভবিষ্যতে তো প্রত্যেক বাচ্চার তৈরি করতে হবে না, এই জন্য কারো জন্য এটা অপেক্ষা করবেন না। কেউ করে নিলে তো খুব আনন্দ হবে না, আরে ওটা করে নিল, আরে ও করে নিল, আমি কতটুক করলাম, আমার ভাগ্যটা কতটুক তৈরি হইল, এটা আমাদেরকে দেখতে হবে প্রত্যেককে। কিতনি ওয়ান্ডারফুল বাত হ্যায়। এখানে এক একটা বুন পাই পাই লাগিয়ে বাবা বিশ্বকে বিশ্ব বাদশাহী তৈরি করছেন, সতীযুগী রাজভাগ। আর ওই রাজ্য ভাগের মধ্যে আমি কতটুক বাবার সহযোগ করতে পারছি বা আমার নিজের ভবিষ্য জমা করতে পারছি, ওটাও নিজেকে নিজে চেক করে নিতে লাগবে। अच्छा, मीठे मीठे शिकिले दे बच्चों प्रति माता पिता बाप दादा का याद प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप की रूहानी बच्चों को नमस्ते। हम रूहानी बच्चों की रूहानी बाप दादा को याद प्यार और नमस्ते नमस्ते नमस्ते। आज के हইল सार। अमृत बेले एकांत में बैठ बाप को प्यार से याद करना है। दुनियाई बातों को छोड़ ईश्वरीय सेवा में लग जाना है। दुनियाई बात মানে দুনিয়ার তো অনেক গল্প গুজব, ওইগুলোর মধ্যে মন না দিয়ে ईश्वरीय सेवाते बाबा बोलेन लेगे जेते। नंबर दूसरा, बाप से सच्ची दिल रखनी है। बाबा साथे सब समय सत्य भावे थाकते लागे। आपस में एक दो के आशिक माशुक नहीं बनना है। নিজের মধ্যেই আশিক আর মাসুক बनते লাগবে না, বাবাকে স্মরণ করতে লাগবে। प्रीत एक बाप से जोड़नी है, देहधारियों से नहीं। যদি বাবার সাথে প্রীত করবেন তো বাবা প্রীতের রীত নিভাবে, মানে সময়তে আপনাকে সহযোগ করবে, কিন্তু মানুষ আপনাকে সহযোগ থেকে হাত সরিয়ে নিতেও পারে। আজকে বর্তমান সময়টা দেখেন, যখন কোনো আত্মার পজিটিভ কেস আসতেছে তো বহুত ভাগ লোক কী করতেছে, সাইড কাটে নিতেছে, হ্যাঁ না? এটাই দেখা যাচ্ছে, সাইড করে নেয়। এটাও আমাদেরকে একটা ভালো সুযোগ বুঝে নেওয়া, জানে নেওয়া। এই যে সব কিছু বাবা বলো না, আগে থেকেই বাবা সব কিছু শিক্ষা দিয়ে আমাদেরকে তৈরি করছে। যাকে আমরা আমার আমার ভাবতেছি তারাই আগে তাড়াতাড়ি করে সরে যায়। এমনও কেস শোনা যাচ্ছে কি বাবা মা অসুস্থ হইল বা মা অসুস্থ হইল বা কেউ হইল শর্টকে, তখন সবাই বাড়ির লোক বের হয়ে যেতেছে বা ওনাকে বাইতিক করে দিতেছে, মানে এরকম সিচুয়েশান। তো এগুলা হচ্ছে, এটা কারণটা কি কি এগুলাও বুঝতে হবে। কেউ পরিস্থিতি বশে করতেছে, কেউ তো ভয় করেই করে দিতেছে যে ওনাদের জন্য কি আমরা যাব, এই দায়িত্বটা না মনে করে সাইড করে দিতেছে। তাই এগুলাওকে বুঝতে হবে। তার মধ্যেও দুই ধরনের লোক আছে, কারো পরিস্থিতি এরকম, কেউ তো জানে বুঝেও এরকম করে দিচ্ছে। তো এই জন্য বাবা বললেন স্বার্থ শব্দ কে अर्थ को जान। স্বার্থ বলে না, স্বার্থ আছে তো এই জন্য এটা করছে। सदा एकरस स्थिति में स्थित होने वाले सहज पुरुषार्थी भव। एकरस स्थितिते स्थित होते राखबे, सहज पुरुषार्थी होते बोलें बाबा। सहज भावे पुरुषार्थ करो। आजकल एक दो में भी लगाव है, वह सने से नहीं लेकिन स्वार्थ से है। केउ काउके भालोबाशे, स्नेहेर भालोबाशा नहीं, तार पिछनेও कोनो स्वार्थ आछे। स्वार्थ के कारण लगाव है, स्वार्थ जन्यई कोनो लगाव आछे। और लगाव के कारण न्यारा नहीं बन सकते। जखन लगाव थाकबे तखन
न्यारा होते पारबे ना। इसलिए स्वार्थ शब्द के अर्थ में स्थित हो जाओ, अर्थात पहले सो के रथ को स्वाहा करो, निजेर शरीरटाके स्वाहा करो। यह स्वार्थ गया तो न्यारा बन जाएंगे। निजेर शरीरटाकेই মনে করা যেটা আমার দেন না, এটা প্রভুর দেন, তখনই কি হয়ে যাবে, আপনার ওখান থেকে বুদ্ধিটা সরে যাবে, তখনই আপনি ন্যারা হইতে পারবেন। इस एक शब्द के अर्थ को जानने से सदा एक के और एक रस बन जाएंगे। एक के माना बाबा और एक रस स्थितिटा एक भावे থাকবে। यही सहज पुरुषार्थ है, এটাই হলো सहज पुरुषार्थ। स्लोगन, फरिश्ता रूप में रहने से कोई भी विघ्न अपना प्रभाव नहीं डाल सकता। फरिश्ता जे फर्शे मध्य तार कोनो रिश्ताई नाई, ताके कोनो विघ्न प्रभावित करते पारबे ना, से प्रभावित होबेओ ना, प्रभावित करतेओ पारबे ना। केन फरिश्ता तो फर्शे नाई, तार এই दुनियार कोनो रिश्ताई नाई, ताके कोन के आटकाइते पारे। अच्छा, ओम शांति।